बलौदाबाजार के ग्राम करही बाजार म तीन अज्ञात महिला मन के द्वारा सुन्ना घर म नकदी सहित सोना चांदी के आभूषण पार कर दिहिन। ग्राम करही बाजार के सुन्ना घर म घुसिन अउ अंदर ले सकरी लगा दरवाजा बंद कर दीन, जेला बंद करत पड़ोसी के लइका देख लिहिस अउ घर वाला देव प्रसाद यदु ला सूचना दीस। तत्काल देव प्रसाद घर पहुंचिस त महिला मन ला घर से निकलत देखिस, जेकर बाद पुलिस चौकी करही बाजार ला सूचना दिहिस, जिहां तीन महिला दू झन लइका सहित चोरी करके भागत रहिस। चौकी के द्वारा ग्राम बिटकुली के समीप महिला मन ला पकड़िस अउ चौकी लाइस। पूछताछ करे म पता चलिस कि 8000 नकदी सहित सोना चांदी के जेवर, एटीएम ला चोरा लिए रहिस। पुलिस ह महिला मन के खिलाफ चोरी के अपराध पंजीबद्ध करिस। आप मन ये बतावा कि आपके यहाँ चोरी होय हे, तो ओकर राशि का होही? अनुमानित बतावा, कतेकन के रकम इसे चोरी होय होही? 8180 रुपया नकदी हे। चांदी के एक ठो ऐंठी, चांदी के 10 ग्राम के सिक्का, अउ बिछिया, अउ लइका ला पहिराथे, जेन ला हमन चंदरमा अउ गौठला कथन, वो रहिस हे। ये सब ह एक पर्स में रहिस हे। अउ चोरी होए के बाद ये मन ला सब थाना में आके रिपोर्ट करेन। तो बलाए रहिस हे हमू मन ला। अउ ये मन पुलिस थाना ला बरामद हो गए सब सामान, पैसा अउ गहना सहित। 22 को ग्राम करही बाजार के देव प्रसाद यादव जी रिपोर्ट किए हैं कि ये अपने कृषि सेवा केंद्र में काम पर चले गए थे और इनके बच्चे स्कूल और पत्नी जो खेत चली गई थी, घर में दरवाजा में सांकल लगा करके, तो उस दौरान करीब 10:30 से 11 के मध्य अज्ञात तीन महिलाएं जो हाथ में छोटे-छोटे बच्चे रखे हुए थे, उनके मकान में घुस गए। उसको पड़ोसी का लड़का देखा तो देव प्रसाद यादव जी को बताए, तो ये जाके देखा तो लोग चोरी करके निकल रहे थे। तो ये अंदर जाके देखा तो अपने इनके मकान अंदर तो तीन महिलाएं घुस करके पेटी से अलमारी का चाबी निकाल करके अलमारी खोलकर अलमारी के लॉकर में रखे हुए चांदी का सिक्का, बिछिया, ऐंठी और नकदी रकम, एटीएम एक पर्स में रखा था, जिसे तीनों महिलाएं चोरी करके भाग गई।